आखिरत जो भी ज़िम्मो खयो आ त सीरत जो भी ज़िम्मो खयो। हर दौर जे अंदर उस्ताद जो नाम वाहिद बख्श, उस्ताद वाहिद बख्श मक्सी। सब खां पहिरीं त उस्ताद वाहिद बख्श तोखे तुंहिंजे खानदान खे घणी मुबारक हो जो खुदा तोखां ही कम वरतो आहे। अॼु इन मौज़ूअ ते ॻाल्हायां थो त मुंहिंजे महबूब जो दीन मीलाद जो करण जो मोहताज नाहे, मौलविन जे जलसन जो मोहताज नाहे, देगिन जो मोहताज नाहे, महबूब सुभानी जी यारी तुझे खीर विरहाइण जी मोहताज नाहे, महबूब सुभानी जी यारी तुझे यारी जो देगियूं लाहण जी मोहताज नाहे। अल्लाह जे ज़ात अगे ही चई छॾियो आहे त हे मुंहिंजा बाना तू मुंहिंजो थी त मां तुंहिंजो थियां। सुभान अल्लाह। अगे ही मुझे खुदा ऐलान करे छॾियो आहे त तूं मुंहिंजो थी मां तुंहिंजो थियां। को जंहिंजो रब हूंदो आहे तंहिंजो ई सभु त हूंदो आहे। मल्लहुल मौला फलहुल कुल, जंहिंजो रब तंहिंजो सभु। दुनिया जी तारीख़ ते बि अॼु नज़र डोड़ाईंदासीं। अज़ीज़ान मन मुझे सुने करीम रब हर दौर जे अंदर पंहिंजे महबूब जे दीन जी हिफाज़त कीअं फरमाई आहे। बस फ़र्क़ इहो आहे मुंहिंजो अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे दीन जो कमु वठंदो आहे। ख़र्च सब को कंदो आहे, भत सब को कंदो आहे, देगियूं सब को लाहींदो आहे। मुंहिंजा दोस्त लाउड इका बि सब को घुराईंदो आहे, हिन खां वधीक शामियाना बि सब को हणाईंदो आहे। लेकिन जेकॾहिं चवीं त क़ुरान पढ़ा ज़रूर पढ़ा छो त कारी साहब वेठो आहे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हिकिड़ा ख़र्च उहे कंदा आहिनि जिन खे ख़र्च ॻिचीअ में पइजी वेंदो आहे। टके टके जो हिसाब ॾियणो पवंदो आहे, न रुॻी हिसाब ॾियणो पवंदो आहे। अल्लाह जे दरबार में शर्मसार थियणो पवंदो आहे। ख़र्च त ॿियो बि कंदो आहे मगर उनखे शर्मसार थियणो न पवंदो आहे, उनखे हिसाब ॾियणो न पवंदो आहे, पर उनखे बेहिसाब वंड मिलंदो आहे पवंदो आहे। ख़र्च सब को कंदो आहे छो त पैसो अचण वञण वारी शइ आहे न मुंहिंजा दोस्त अज़ीज़। लेकिन अल्लाह जो क़ुरान ॿुध छो त ॻाल्हि अल्लाह जे क़ुरान मां कंदुसि। यादि रखी छॾ जंहिंजो नालो क़ुरान आहे उहो कंहिंजो कलाम। अल्लाह जो कलाम बि पाक आहे, अल्लाह बि पाक आहे, अल्लाह जो कलाम बि पाक आहे। चो जंहिं महबूब मुस्तफ़ा जे कल्बे अतहर ते नाज़िल थियो आहे उहो मुंहिंजो मुस्तफ़ा बि पाक आहे। अल्लाह बेअबा चओ अल्लाह, चओ अल्लाह बेअबा। अल्लाह जो क़ुरान करीम मुंहिंजा दोस्त अज़ीज़ नुक्स खां पाक आहे। अल्लाह जी ज़ात पाक आहे, क़ुरान करीम नुक्स खां पाक आहे, यानी क़ुरान बि बेअबा। चो त जंहिं महबूब ते आयो आहे उहो मुंहिंजो मुस्तफ़ा बि बेअबा। अञा चवण दे दिल खोले चओ जे अल्लाह जे पाकाईअ में शक करे त ईमान जो तसव्वुर ख़त्म थी वञे। क़ुरान करीम जे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हक़ ऐं सच हुजण में शक करे त ईमान ख़त्म थी वञे। पोइ जवाब ॾे कलाम अल्लाह जो आहे, नालो क़ुरान आहे, मगर किथों ॿुधो वियो आहे। चो उनखे मुंहिंजे मुस्तफ़ा जी ज़ुबान सॼो ईंदो आहे। आशिक़नि चई छॾियो, दीवाननि चई छॾियो अल्लाह जो कलाम, अल्लाह जो कलाम हरफन में आयो त क़ुरान चवरायो। रब जो क़ुरान सूरत में आयो त महबूब मेहरबान चवरायो। लफ्ज़न ते गौर कजो। अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात मक्के जे सरज़मीन ते गुज़ारिया 40 सालन में हुज़ूर ऐलान नबूवत कयो। क़ुरान नाज़िल थियण शुरू थियो। इन रूह जे रिहाण त फ़कीरनि जी दिल का मोहब्बत वारिया इश्क समझंदा आहिनि। दिल चवे थी थोड़ो इश्क ॻाल्हायां। क़ुरान अॻे ई मौजूद हुयो,
कुरान करीम अगे ही मौजूद हुयो नाज़िल ऐलान नबूवत खां बाद में थोड़ो जे कदे मां मिसाल ॾेई जे तुंहिंजा 313 त परवाह नाहे 1000 मलाइकनि जो माथो मोकिलियां। कुरान करीम सूरे अनफाल खोलियो अल्लाह फरमायो महबूब 313 तो जहान 1000 मैदान बाद में थियो। इहा आयत अगे ही हुई ओ तैयार थी जवाब लियो अगे ही हुई मना मंसूबो मुकम्मिल हुयो सोदा फाड़ियो बीठा हन तुझी दिल छा थी चवे मौला मां मुस्तफा जी दिल थी चवे अखियों भी इनन जूं हुजन दीद भी इनन जी हुजे ना जान पर जेके नियत सुठी असा न आया हन मां मुस्तफा चाहिया थो त मुखे न दिसन मुखे सोच जो मुखे न दिसन अखियों भी 40 के 80 दीद भी लगी पैया खटरी भी नजर अचो लगणो तुझो कम्मा नूर हूंदे बेनूर करण तुझे रब जे ज़ात जो कम्मा। तसव्वुर कयो मुंहिंजा दोस्तो घणा ॼणा हिकु ॿ न 40 घणा ॼणा हुया अखियूं भी हुयन दीद भी हुई हुजूर हिन जिस्म सां पे आयो हुजूर हिन जिस्म सां अची रहियो आहे मगर मुझे मुस्तफा न चाहियो त इहे मूंखे ॾिसन जेको मुस्तफा चाहींदो आहे मुझे महबूब जा सच्चा बुधो मोजिज़ा मुझे महबूब जा सच्चा बुधो मोजिज़ा जिया चवे खुदा करे मुझे महबूब जा सच्चा बुधो मोजिज़ा मुस्तफा चाहो मौला न दिसन अल्लाह अखिन जे हूंदे उन्हनि जी नूर जी ताकत खत्म करे छड़ी होना जे जिला मुझो मुस्तफा चाहे तो मौला मुखे दिसे अन्या महबूब पांजे बिस्तरे ता निकतो आ अन्या सोहणे अबू बकर सिद्दीक वट कोन पहुतो आ अबू बकर अगई मुस्तफा जे आमद जी खुशबू महसूस करे रहियो आ हुजूर सजड़ो कंदो आ अबू बकर जी चई निकरी दो अबू बकर जागी पयो या रसूल अल्लाह जहे दिल ऐं नेणन में रुगो महबूब ई महबूबा उन दिल ऐं नेणन के महबूब का सवा बी काई न दीदा छो त जॾहिं महबूब जे चेहरे ते पवंदी दीदा त अबू बकर जी ईदुन मथा हूंदी ईदा जेके हुजूर चाहियो उनके घर वेठे खबर पई तैयार अची रहियो आ जेके हुजूर न चाहियो उन्हनि के खबर कान पई हाकला के आडो वञी रहियो आ अञा चवण दे कुरान करीम जे आयत सां त मुझे महबूब जेका वारी जी मुठड़ी ही के अखन में भी कान लगी चो त अखन में सूर थे न महदी न दुनिया जी तारीख लिखे हा त मिर्ज विझी भी दुश्मन के घड़ी खन जे ला माज़ूर कबो आ न न मुझे मुस्तफा उन्हनि जे अखन में कान उछलाया छाजे करे रब चयो छाजे करे मुझे अल्लाह चयो ओ मुझा महबूब मुस्तफा या खाक जी मुठ तो छिलाई दुनिया ॾिठो त महबूब उछलाया त मुस्तफा ज़ाहिरी हकीकत में यारन जे यार उछलाया जना बीठा हन मगर निहारीन था सुमण जो अंदाज भी ओहिया जिस
जिस्म जो अंदाज भी उहोइया, खटड़ीअ जो अंदाज भी उहोइया, चुरण जो अंदाज भी उहोइया, फिरण जो अंदाज भी उहोइया। चो न चवा लहम क लहमी, जिस्म क जिस्मी, रूह क रूही। तो मुझे महबूब मुस्तफ़ा इन घड़ीअ जो इज़हार पंहिंजे ज़ुबान सां कयो, मगर हुक्म खुदा जे ज़ात जो थियो। नदुअना अना व अबनाअकुम व निसाअना व निसाअकुम व अनफुसना व अनफुसकुम। मन जन के रब गॾु करे उन्हनि खे जुदा केर कंदो। भुलिजी न पइजा, ख़बरदार थी जा, जन के अल्लाह गॾु करे उन्हनि खे जुदा कोई न कंदो। जंहिंखे अल्लाह महबूब जे बिस्तरे ते आराम अता करे, जंहिंजी हर अदा खे अल्लाह महबूब जे अदा जहिड़ो बनाए, उन अलीअ खे मुस्तफ़ा खां जुदा कोई न कंदो। पर जंहिं अबू बकर उमर खे मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा जे अल्लाह भाकुर में सुम्हारे, उन्हनि खे भी जुदा कोई नथो करे सघे। याद रखी छॾिजा, इते बीही करे क़ुरान जी आयत पढ़ा, छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अक्सर रब जो क़ुरान पढ़ंदो हा। हुज़ूर जे सहाबा ख़ुसूसन चइनि यारनि जे लाइ सोची समझी पो ज़ुबान खोलजा, सोची समझी पो ज़ुबान खोलजा। अल्लाह जो क़ुरान करीम फरमाईंदो आहे, मिनहा ख़लक़नाकुम व मिनहा नुईदुकुम व मिनहा नुख़रिजुकुम तारतन उख़रा। सादी सौलीअ में तर्जुमो करे दिया। रब तो फरमाए, जे इंसान छाजो बणियल आहे, गला छाजो बणियल आहे, इते ॻाल्हाईंदुसि त राति गुज़री वेंदी। मां ॾिसंदो आहियां जमाए त पोइ ॻाल्हाईंदो आहियां उन हवाले सां। केरु थो चवे मिटीअ जो बणियल आहे, चो क़ुरान थो चवे इन करे मिटीअ जो बणियल आहे, पर हक़ीक़त छा आहे, मिटीअ जो बणियल आहे या पाणीअ जो? ॻाल्हाए त सही। आदम ला त रब चयो त मिटीअ मां बणायोमांसि, तुंहिंजे लाइ रब छा चयो? ॻाल्हा ॻाल्हा छा चयो? ख़ुलिक़ मिम्मा दाफ़िक़। क़ुरान पढ़ंदुसि न, जेको इनकार न करे सघे। यख़्रुज मिन बैनि सुल्बि वत्तराइब। सिद्धो सो पाणीअ जो ज़िक्र आहे। सुम्मा ख़लक़नल नुत्फ़त अलक़तन फ़ख़लक़नल अलक़त मुद्ग़तन फ़ख़लक़नल मुद्ग़त इज़ामन फ़कसौनल इज़ाम लहमा सुम्मा अंशअनाहु ख़ल्क़न आख़र फ़तबारकल्लाहु अहसनुल ख़ालिक़ीन। रुकी तव्हां जे लाइ न, वेठल उलमा जे लाइ बि ॻाल्हाइणो आहे न अज़ीज़ान माण्हू। लेकिन दीन चइबो छा खे आहे? बराए अचां जुमिले खे सोढ़ो करे ॻाल्हि अॻिते न बि निकिरी सघंदुसि न। दीन चइबो छा खे आहे? उनखे चइबो आहे जिते अकुल हलाइण जी ज़रूरत कान हूंदी आहे। अकुल न हलाइबो आहे जिते यार जे हुकुम ते लबैक चइबो आहे, उनखे ई दीन मुहम्मदी सॾियो वेंदो आहे। जेको अकुल हलाईंदो आहे हेॾे होॾे थी वेंदो आहे। इन करे आशिकनि चयो, अखरां दे विच जो बि अड़िया, इश्क जी चाड़ी मूल न चढ़िया। इन अखरनि मां थोरो निकिर, ॻाल्हि रहिजी न वञे मुंहिंजा दोस्त अज़ीज़। मोटी उन जॻह ते अचां किथे जंहिंखे मुस्तफ़ा चाहींदो आहे, जंहिंखे मुस्तफ़ा चाहींदो आहे त ही मूंखे न ॾिसे, मुंहिंजो हुज़ूर जिस्म सां आॾो लॻी वेंदो आहे। अखियूं अखियुनि जहिड़ियूं हूंदियूं आहिनि, मगर मुंहिंजो मुस्तफ़ा उन्हनि खे नज़र ॻाल्हायो नज़र कोन ईंदो आहे।
वरी थो चवा हुजूर जो जिस्म रोज़े अतहर में हुजे पर जे मुझो मुस्तफा चाहींदो आ त दीवानो पाजे घरन में यार जो दीदार कंदो आ दलील ॾई अॻिते हलंदुसि चो त सुहिणे दिल पर दस्तगीर जो मुरीद हां महबूबे सुबहानीअ जो ग़ुलाम हां पीरनि जे पीर जो ग़ुलाम हां महबूबे सुबहानीअ खे दावत मिली आहे छाजी चो मीलादे मुस्तफा जी छाजी दावत मिली आहे वरी चओ खोले था दुनिया के ॿुधायूं असां जेके परवाना आहियूं असां मीलादे मुस्तफा जे अंदर हर उन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हथरादू थीड़ीअ खे बिल्कुलु कंडेम था कयूं जेको महबूब जे मीलाद जे बहाने सां अॼुकल्ह छोरनि जा नाच गाना कराया था वञनि नालो जश्न ईद मीलादुन नबी उते छोरनि जूं डांसूं कराई हर किस न मीलादे मुस्तफा चइबो ई उनखे आहे जो ज़ुबान ते अल्लाह जो ज़िक्र हुजे दिल में खुदा जो जिक्र हुजे जिस्म जे अंग अंग में मुझे मुस्तफा जो प्यार ऐं दुरूद हुजे कुरान जी तवार हुजे आशिक उनखे महबूब जो मीलाद अज़ीज़ाने मन सुहिणे महबूबे सुबानीअ खे दावत मिली आहे दोस्त ॾिसो त ही हर महीने जी यारहीं कंदा आहिनि यारहीं वारा ॿुध सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह तआला अलैहि यानी शरीफ जे दावत ला अञा निकता नाहिन उन इलाके जे अंदर बहराड़ी जे माहौल में हिकड़ी झूपड़ी आ वडो गोठ नाहे झूपड़ी में हिकड़ी न्याणी रहंदी आ हिकड़ी अम्मा रहंदी आ न न्याणीअ खे भाव आ न अम्मड़ खे भाव आ न अम्मड़ जो मुड़सा न न्याणीअ जो पीउ आ हिक अम्मा रहंदी आ हिक न्याणी रहंदी आ ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हे औरतूं अल्लाह जूं बानियूं पंहिंजे घर में रहंदियूं हल न्याणी थी चवे अम्मा अॼु पाणी भरण पई हुयसि सरत साहिल ॾिसियो महबूब जो मीलाद पर मीलाद में दिल भर दस्तगीर अची रहियो आहे न्याणी चवे थी अम्मा महबूबे सुबहानी अची रहियो आहे मां थी चवे बचड़ी तुंहिंजो छा ख़्याल आहे चवे थी अम्मा मां आकिल बालिग़ न आहियां अञा मां उमिरि जी नंढड़ी हां मुंहिंजी अम्मा तूं इंतिहाई कुराड़ी थी वई आहे मुंहिंजी दिलि थी चवे मूंखे गॾु वठी हल त मन परे खां सुहिणे अब्दुल कादिर जीलानीअ जो दीदार करे अचां अज़ीज़ाने मन मां हूंदी आहे मां चो मां हूंदी आहे इन जे लाइ सेकंड ऑप्शन आहे ई कोन अम्मा अम्मा हूंदी आहे उहा कंहिंजी बि हुजे नबीअ जी हुजे तॾहिं बि अम्मा सहाबीअ जी हुजे तॾहिं बि अम्मा वलीअ जी हुजे तॾहिं बि अम्मा गौस जी कुतुब अब्दाल जी हुजे तॾहिं बि अम्मा तो मूं जहिड़े गुनहगार जी हुजे तॾहिं बि अम्मा पर काफ़िर मुशरिक मुनाफ़िक जी हुजे तॾहिं बि अम्मा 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 ई हूंदी आहे माँ जो मट रब दुनिया में पैदा ही न कयो आहे याद रखी छॾ अल्लाह जी ज़ात कंहिं बि माँ जी दुआ बच्चे जे हक़ में रद्द दुआ घुराए अम्मा को दुआ घुराए मौज़ू नथो मटिया न्याणीअ खे वठी अमर हली आ जंहिं वक़्त में उन प्रोग्राम जे क़रीब आया जिथे किथे ख़बर अथव अंदर डीसी भले केॾो भलो हुजे पर ॿाहिरियों पटे वालो वञण ई कोन ॾींदो भला जे सादा लफ़्ज़ चवां पीर साहब केॾो बि कुर्बदार हुजे पर जेको ॿाहिरि विहारे छॾियो थे लाठड़ियो साईं भले इंतज़ार में हुजे त आशिक अचनि त मिलनि हो चवंदो साईं खे टिनि रातिनि जो ओ जाॻो आहे साईं निंड में पियो आहे अॻी ॻाल्हि सम्झी सघो था इजाज़त उनखे मिलंदी आहे जंहिंखे ॻाल्हि ख़तमु अॻिते जुमिलो न चवंदुसि अल्लाह ताला पंहिंजे पनाह में रखे उते जेके लाठड़िया बीठा हुया औरत खे ज़बरदस्ती मोटाइण जी कोशिश कनि था न्याणीअ ॾिठो अम्मा जी हिक बि नथी हले माउ जे हथ में हथ ॾेई चवे थी अम्मा जी मुंहिंजी बचड़ी अम्मा जवाब ॾे महबूब सभिनी जो आहे या रुॻी हिन अमीरनि जो आहे
अम्मड़ का सवाल थी करे न्याणी अम्मा जी मुझी न्याणी महबूब सभिनी जो या हिनन अमीरन जो अम्मड़ रोई चवे थी बचड़ी महबूब त आहे गरीबन जो अम्मा जदे आहे गरीबन जो हल तो पान था मिलाद कयो महबूब कुर्ब कदो त देर कान थी मां पंहिंजी नंढड़ी न्याणी जो जज्बो ॾिसी करे निहारे थी चवे थी अम्मा छो त यादि रख मुंहिंजा दोस्त मां हिकिड़ो शेर चवां सुहिणे गुलाम नबी मरहूम जो अल्लाह उन जे क़बर खे जन्नत जे बाग़नि मां हिकिड़ो बाग़ बनाई चवे तो भलाई जहीं जे बाग़नि में ओहो असली न भुलबो भलाई जहीं जे बाग़न में ओहो असली न भुलबो जेको महबूब जे दर तां पिनी खैरात पलबो जेको महबूब जे दर तां पिनी खैरात पलबो उन जो आज को महबूब जे दर तां पिनी खैरात पलबो मां ने निहारे चवे थी अम्मा यकीनन सोची थी त मीलाद में माण्हू हुजन मीलाद में मखलूक हुजे हिकड़ी अम्मा बी बचड़ी केर हूंदो मां चवे थी हा बचड़ी चवे थी अम्मा मूंखे रुगी एतिरो ॿुधा मीलाद महबूब जो कबो कीअं अमड़ थी चवे बचड़ी खाधो तयार कबो आहे जहिड़ो हाल हूंदो आहे तयार कबो आहे अम्मा पोइ छा कबो आहे बचड़ी को न को ईंदो आहे जेको महबूब जो शान बयान कंदो आहे के न के हूंदा आहिनि जेके शान ॿुधंदा आहिनि हथड़ो वठी करे इराटड़ी पाए अमड़ खे चुमियूं ॾेई कुराड़ी अम्मा खे थी चवे ओ मुंहिंजी जीजल अम्मा बकरी तूं ॾुही आहे मानी मां थी पचायां महबूब जा मौजज़ा तूं बयान कर ॿुधण लाइ मां जो वेठी हिकु ग़रीबन जो मीलाद ॿुध इहो न सोच त मूं वटि देगियूं न आहिनि उस्ताद अब्दुल वहीद उस्ताद वाहिद बख्श मक्सी जेतिरो हेॾो वॾो पिंडाल नथो सजाए सघां बेशक जंहिंखे रब तौफ़ीक़ ॾे भले सजाए पर मुंहिंजे मुस्तफ़ा जी निगाह हिन वॾे ठठ ठांगर ते न पर हिन दिलि जे इश्क़ ऐं प्यार ते हूंदी आहे मुंहिंजे दिलि जो प्यार बि आहे ऐं सभु कुझु आहे त नूर न ला नूर मां बचड़ीअ जी ॻाल्हि ॿुधी करे चवे थी हा बचड़ी ॻाल्हि खुटायां मंज़िल ॾाढी तवील आहे मुंहिंजा दोस्त न्याणी मकी न्याणी मानड़ी थी पचाए अमड़ बकरी ॾुही आई आहे हाणे खाधड़ो आॾो रखी करे ॿई अम्मा ऐं न्याणी वुज़ूअ सां मां मुंहिंजे मुस्तफ़ा जा मौजज़ा बयान थी करे अमड़ जी जल उन घर तां कुर्बान वञा जंहिं घर में रोज़ रात जो मीलाद थींदो हुजे रोज़ मीलाद कयो तवील न वञी थोड़ी हिंस ॾियां हुज़ूर रात जो कंहिं गलीअ खां गुज़रिया कंहिं सहाबीअ जे घर में आवाज़ हुयो सुबुह ते हुज़ूर दरियाफ़्त फरमायो छा पिया कयो अर्ज़ो करे आका महबूब जा मौजज़ा बयान करे पंहिंजे बचड़नि जे ईमान खे मज़बूत करे रहियो आहियां हुज़ूर मुर्कन था यानी जॾहिं कंहिं घर में हुज़ूर जो मौजज़ो बयान कबो आहे हुज़ूर जे हयात तय्यबह जे बारे में का ॻाल्हि कबी आहे बचड़ा ॿुधंदा आहिनि रब बि राज़ी थींदो मदीने जो घोट बि राज़ी थींदो ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अमड़ हुज़ूर जा मौजज़ा बयान थी करे न्याणी ॿुधे थी अखड़िन मां लुड़क लाड़े थी न्याणी ॿुधे थी अखड़िन मां लुड़क लाड़े थी अम्मा हुज़ूर जा मौजज़ा बयान करे न्याणी ख़बर थई रोअण खां बाद जल्दी निंड ईंदी आहे छो ईंदी आहे इहा रब जे रहमत जी निशानी आहे चो त अखड़िन मां पाणी जॾहिं निकिरंदो आहे जवाब ॾे थधो हूंदो आहे या गरम हूंदो आहे हिते कई टांडा रखियल कोन्हनि के या अंदर जी बाहि अखियुनि जे ज़रिए ॿाहिरि ईंदी आहे न्याणी रोंदे रोंदे अखि लॻी वई अमड़ ॾिठो मुंहिंजी बचड़ीअ खे आराम अची वियो आहे अमड़ बि आस्ते आस्ते लेटी पवंदी आहे अमड़ बि लेटी
पईया बचड़ी बिलेटी पईया हुजूर जे मीलाद जो लंगर तैयार लगो पयो हिकड़ी मानड़िया गुलन जे गुलाब जी खुशबू मुझे नकते अजीब अजीब अची रही ओ जहवाट साजा दे मुझा महबूब वीदा जहवाट साजा दे मुझा महबूब वीदा उन वाट सा माण्हू तछा उन वाट सा माण्हू तछा गुल फुल गुलामियों ॾींदा जहवाट साजा दे मुझा महबूब वीदा जहवाट साजा दे मुझा महबूब वीदा सुरहा भेरा साईं जन जा माण्हुनि लेखे मण मुश्किल जा कदमन जा निशान ॾिसी कदमन जा निशान ॾिसी कुर्बान तदे ते थींदा जहवाट साजा दे मुझा महबूब वीदा हुजूर जे सहाबा जो इहो तरीक़ो हूंदो हो जॾहिं मालूम करणो हूंदो हुयो त आका काॾे विया आहिनि कंहिंखां पुछंदा कोन हुया गलीअ गलीअ जी मिटड़ी सुगंदा हुया जंहिं मिट्टीअ मां मुश्क अतर जी खुशबू ईंदी हुई सहाबा खे यकीन हुयो मुंहिंजा मुस्तफ़ा हेॾे पेरड़ा पाए विया आहिनि हुजूर जे सहाबा अज़ीज़ा ने मन जेॾी महिल न्याणीअ चयो अम्मा अजीब खुशबू आहे मां हा बचड़ी खुशबू त अजीब आहे अम्मा पाण त ग़रीब आहियूं पाण वटि अतर त कोन्हनि पाण वटि अतर खुशबू खस्तूरी त नाहे अम्मा पाण वटि बकरी हिकिड़ी आहे जंहिंजे लेडड़नि जी बदबू हूंदी आहे अॼु खुशबू अम्मा ऐं धीउ ॻाल्हाइनि थियूं पयूं एतिरे में दड़े ते आवाज़ आयो ओ घर वारो हेॾे अचो आवाज़ आयो न्याणी चयो अम्मा आवाज़ पर्देदार हयादार अम्मा कुराड़िया पर चवे थी बचड़ी तू नंढड़िया जरा मुंह ते निकाब करे जरा हिन झूपड़ीअ खां ॿाहिरि निकिरी आवाज़ ॾे त केरा जॾहिं न्याणी आवाज़ ॾिनो त केरा जवाब मिलंदो आहे ओ बचड़ी जंहिंजे ॾिसण जे लाइ तू प्रोग्रामनि में अची रही हुई उहो ई अब्दुल कादिर जीलानी तो वटि आयो आहे सैयदना अब्दुल कादिर जीलानी जो बचड़ीअ नालो ॿुधो यकदम पंहिंजे हिजाब खे मथे कंदी आहे ताहूं कंदी आहे अम्मा वारो कर अॼु पीरनि जो पीर अची वियो आहे मां ईंदी आहे अंदाज़ो लगा दोस्त जेके ग़ुलाम हूंदा आहिनि ग़ुलाम वटि जॾहिं अण ॿुधाए मुर्शिद अचे त हुन जो अंदाज़ छा हूंदो आहे पर अल्लाह जी ज़ात का दुआ घुरो तो खुदा खैर करे अल्लाह करे तो मुर्शिद जे सूरत में को मुर्शिद अचे मुर्शिद जे सूरत में खुदा करे तो को धाड़ेल न अचे ये जुमलो वरी दोहराया थो अल्लाह करे तो नेक जे सूरत में को खुदा जो वली अचे इन नेक जे सूरत में खुदा खैर करे तो को धाड़ेल न अचे छो त मुंहिंजा दोस्त अजीज वली कंहिंखे चइबो आहे धाड़ेल कंहिंखे चइबो आहे वली उनखे चइबो आहे जंहिंजी सीरत बि मुंहिंजे मुस्तफ़ा जहिड़ी मुंहिंजा दोस्त किरदार बि मुंहिंजे मुस्तफ़ा जहिड़ो ईंदो आहे तॾहिं बि ज़िक्र जूं लोलियूं ॾेई वेंदो आहे जे ग़ुलाम दर ते वेंदो आहे त उन जूं उतां रहमत जूं जोलियूं भराए कढंदो आहे ऐं पर जेको न कंहिं ॿी शक्ल में ईंदो आहे ॾिसण में त अजीब अजीब हूंदो आहे पर ॿियो त छा अल्लाह पनाह में रखे जे कुकड़ को ठाहू को ॾिठई मुरीद जे दर ते अबा इहो मांगो अलाए कंहिंजो खिलो न ॻाल्हि जाई आहे या न अबा इहो पठो अलाए कंहिंजो आहे
हैरत लगंदी आहे जॾहिं ख़बर पवंदी आहे त थाम गाॾीअ में था अचनि वेचारे ग़रीब कहबा ओ ख़लीफ़ा फलाणे खे ॾे त हिन में मानड़ी विझी बाबा हवेलीअ जी मानी पहुचाए छॾे। ऐं अल्लाह जा बांधव ज़रूर सोचो त जंहिं प्रोग्राम कयो आहे ख़बर न आहे ग़रीब जो हाल छा आहे। बहरहाल मुझा दोस्तों अजीजो अल्लाह तबारक व ताला पाजे हिफ्ज़ो अमान में रखे। अल्लाह ताला तवा के जो असांजे मथा अॼु जेको गैर खिली रहियो आहे अॼु जेको गैर आंगुर खणी रहियो आहे उहो सिर्फ़ इन नकुली पीरनि जे करे असांजे मथा आंगुर खॼी रही आहे। वरन असां त नक्शबंदी ग़ुलाम इमाम रब्बानीअ जा कादिरी ग़ुलाम दिलबर दस्तगीर जा वरी जो वध त कादिरी बि सभई गुलाम इमाम रब्बानी जा नक्शबंदी सभई गुलाम दिलबर दस्तगीर जा छो त हिकिड़ो सिलसिलो यारन वटि नाहे यारन वटि त चारई यार मौजूद आहिनि। हाँ मुझा दोस्त अजीज तमा गाल पे कई जेडी मल मां धी कदमे पवन थियो जी मुझा साईं वदा वड़ कया थे सोने अब्दुल कादिर जीलानी जो जवाब पाण फरमाई था ऐ अल्लाह जी बानी ऐ अल्लाह जी बानियो तव्हां मूंखे ॾिसण जे लाइ जलसे में पयूं अचो पर ख़बर अथव आऊं छो आयो हाँ जी मुझा साईं यकीनन असांखे दर्शन कराइण लाइ पाण फरमाए न न मुझा महबूब हिते आया मां मुस्तफ़ा जो दीदार करण याद रखी छॾ अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह हक़ चवण अर्ज पे कयम मुझा दोस्त महबूब न चाहींदो आहे त न ॾिसनि त हुज़ूर जिस्म सां गुज़री वेंदो आहे नज़र कोन ईंदो आहे हिकु न 40 खे अॼु ॾींहं ताईं जुमिलो अॼु बि पको आहे जॾहिं वींदे चवंदे चिल्लो त घटि में घटि कर घटि में घटि चिल्लो त कर।